राम राम भाई सारी बाणां नै, स्वागत है थारा मेरे एक और नई वीडियो में। उम्मीद करां भाई सारी बाण परिवार ठीक होगा, हम भी भाई ठीक ठाक हाँ कती। तो भाई आज का टॉपिक है यो, यूट्यूब ठावां हाँ, ठानते ही आज अपना आदमी मार दिया, आज अपना छोरा मार दिया, आज 2 महीने का छोरा मार दिया पाणी में डबो के नै, एक पाँच बाळकां नै छोड़ के माँ चली गई, 15 साल ब्याह नै होए थे, वा छोड़ के चली गई। बेरा ना बे के सिस्टम चाल रहा है लुगाइयां का, मतलब जात जमात, शर्म, इज्जत, बेइज्जती कती बेच खाई है लुगाइयों तुमने, हैं? ये तुमने कर दिया बेड़ा गर्क समाज का कत्ती, हैं? ये तुम पहली बात न्यू कह हैं, आज देखी बेबे, मन्नै तो बेबे इतना जी दुखी हो रहा है। फोन ठावां हाँ, यूट्यूब खोलां हाँ, देखां तो न्यू हाँ भाई अपना के चैनल पे के आया होगा, कितने व्यू आए, के रहा कुछ, कितनी की वीडियो चाली है बेबे, उस तो चालण तै पहला तो खबर आ की वह आ ज्या है। अक आज इंस्टाग्राम पे प्यार होया था, वा भाजगी, इंस्टाग्राम पे दोस्ती होई थी, आज वा भाजगी, फलाणा भाज गया, धकड़ा भाज गया, मकड़ी नै मार दिया अर धकड़ी नै छोड़ दिया। मैं कहूँ इन माणसां की बदीन माटी, रे रे माटी, खराब माटी करके गेर राखी है बेचारयां की गति। ठीक है, आज देखी भाई, आज की बात करूँ, आज की वीडियो देखी मन्नै, है तो खैर 2 दिन पुराणी, पर आज एकदम तै आग्गै, क्योंकि वायरल होए पाछे वीडियो तावली आग्गै आया करै। उसमें बेबे के दे रखा, अक पांच बच्चे हैं मेरे, अपने मुंह तै बताण लाग रही है नकटी, शर्म भी नहीं आती। उसका थंबनेल भी ला दूंगी मैं, थंबनेल यो उस्से का लाग रहा है जो या बात कहण लाग रही है। बोल्या है ना, मेरे पांच बाळक हैं, तीन तो छोरे अर दो छोरी, अर यो आदमी ना मन्नै दुखी राख्या करता, अर मैं इसके साथ रहणा ना चाहती। आए थारा नास जाओ थारा। आए जिस माणस गैल ना बणे उस गैल असल तो साल 6 महीने रह के माणस का कत्ती न्यू बेरा पाट जाया करै रिश्तेदारां तै ही, अक इनके के रिश्तेदार हैं, के कुणबा है, के परिवार है, के यो आदमी है। आदमी का तो और भी पहला बेरा पट ज्या है बीर नै। अरे आए इनके ब्याह नै 15-15 साल हो के अर पाँच-पाँच छह-छह बाळक हो के जब इन्नै न्यू बेरा पाटा है, यो आदमी तो मेरे लायक कोन्या, यो मन्नै दुखी कर रहा है, मैं कित जाऊँ, मैं क्यूकर रहूँ, क्यूकर के मेरा राह हो। देखो, आए फूट तो इन माणसां के गए, तम पाँच-पाँच बाळक जाम के छोड़ कर वो किसे और की गैल लिकड़ ल्यो हो, हैं? क्यूकर पाळे ये बाळकां नै? न्यू कह्या करै, बाप तो लखपति भी क्यों मना, अर माँ तो पणियारी भी पाळ दे बाळकां नै, हैं? मैं तो न्यू कहूँ भाई, इन गोहड़ियां के, भाजण आळियां के, बाळकां नै छोड़-छोड़ के जाणा है, तो बिना जामे तूमे भाज जाओ थारा। असल तो तुम ब्याह क्यों कराओ हो? तम न्यू तो न्यू ना हांडणे, तमनै कोळे लागतियां नै, ये आज उसका, आज उसका। बसाओ तम उसका भी कोन्या, जड़ा अपणे आदमी नै छोड़ के, बाळकां नै छोड़ के दूसरी जगह तम चाल के जाओ हो, तम आगले का भी ना बसाओ। उड़ै तो फिर तमनै तीसरा चाहिएगा। अर वह तीसरे कुण हैं? वह तीसरे वह हैं जो नरे लुगाइयां की कमाइयां के ऊपर बैठे हैं, जो मतलब खुद कमा के नहीं खा सकते, जिन्हें या उम्मीद रहवै है कि या लुगाई ल्यावेगी, कमावेगी, म्हारा भोभा भरेगी, जावेगी तो चली जागी, रहवेगी तो रह जागी। ले जाण आळे हैं वह आदमी, सही इज्जत खानदार का तो आदमी ले नहीं जागा, या पक्की पछाण बताऊं मैं। इननै ले जागा सिर्फ सवादू, टाइम पास, इनकी रे रे माटी करणिया। अर फेर हांडेंगी ये आंसू गेरती अर रिपोर्टरां नै बुलांती। एक बार ये पहला बुलावेंगी, अक हमनै दुखी कर रहे हैं ये, हम रहवां क्यूकर, हम तो ज्यां तै छोड़ के जां हमारे बाळकां नै। अर तो के कहण लाग रही है वा, बोले पांच बाळक आए खप्पर भरणी। एक बाळक का तो धोखा होए जा, जिस माणस गैल ना बणती हो, पांच-पांच माणसां के धोखे होया करें जिस माणस की गैल ना बणती हो। या कार तो आड़े देखी, बंद करवा के मानेंगी सब। क्या है ना, लुगाइयां नै अच्छा रोजगार पाया था बेचारियां नै काम करण का, जो सुथरे काम कर रही थी ना, ये उनके भी ताले लवा देंगे, इस यूट्यूब नै बंद करवावेंगे, इसे चलत्तर हो गए इनके। अर एक आधा तो पत्रकार भी इसा हो ज्या है, अक कती हाँ माँ मारै। मैं न्यू कहूँ इन पर सवाल इसे क्यों ना बूझो, इन्नै शर्म आवै बतांती हाण। सवाल तो इन पत्रकारां नै भी ना आंते आध्यां नै तो बूझणे। ना तो इन पर सवाल इसे करै, इन्नै बोलती हाण, मुंह खोलती हाण, इनकी शर्म आवै, ये डाठे मार के बैठ जावैं। ऊँ तो इनका शर्म इतनी, डाठे मार के बैठ जावैं वीडियो के स्यामी। अक म्हारी गैल तो यही है जुल्म होए, अपणे जुल्म बतावैं हैं। अरे जुल्म थारे पे कोन्या होए खप्पर भरणियो, जुल्म तो उन दो-दो आंगल के बाळकां पे होगे। हैं? तम छोड़ के लिकड़ ली, वे किसके सहारे रोवेंगे वे दो-दो आंगल के बाळक? अरे 6-6 महीन्या का, 5-5 महीन्या का, 2-2 महीन्या का बाळक छोड़ के चली जाओ हो तम, उन्नै पाळै तो पाळै कुण? एक भाई या बात भी बता दो, हैं? अरे जामण आळी तम, पेट में राखण आळी तम, अर भरोसा छोड़ जाओ तम उस बाप के, वो कमा के ल्यावैगा, उनका बाळकां का पेट भरेगा, करेगा के? अरे एक और आ रही थी कई दिन की, उसनै तो खैर मैं जाणू भी हूँ, वा घरां भी आई होड़ी है। वा 16 साल मतलब अपणे आदमी नै देगी, अर 10 साल का, 10वीं क्लास में उसका बेटा, अर वा न्यू कहे, मेरे पे मेरा जेठ टॉर्चर कर रहा है, मेरे पे फलाणा। ए चाहे तन्नै को मार के दाबता हो, अपणा बाळक कोन्या छोड़्या जा। 10वीं क्लास में अगर बेटा हो जा तो बराबर का खसम हो जा है। हांडो तम सवाद लेंती अर देंती। अर सवाद तो और भतेरे, ये के सवाद होए, दो दो आंगल के बाळकां नै छोड़ छोड़ भाजो तम, हैं? अर उसनै तो न्यू कह दे, दो दो आंगल के छोड़ के भाजी है। जिसका बेटा 10वीं क्लास में हो के 2 आंगल का रह रहा है। देखो, माँ की जरूरत तो न्यू कहा करै, बुढ़ापा तै ही होया करै। अगर माँ का हाथ ऊपर, माँ का बाप का हाथ रहा रहे तो घणी आच्छी बात सै। पर आजकल बेबे जुल्म इसे हो रहे हैं, काची कली कटे हैं। बूढ़े माँ बाप तो बहुत एक आधा भागवान ना है के रहे हैं ना, तो तकरीबन बेबे यो राम तो पार लागणे नहीं देता किसे की, जोड़ा तो रहणे नहीं देता, एक न एक गैल घाट बाध कर आए रहे है। पर वे इन लुगाइयां नै नरक मचा राख्या बे लुगाइयो, कती आखर कर दी। तमनै माणस भी पाछे छोड़ दिए। पहला माणसां नै कह्या करते, पर तम तो माणसां में बधगी। ठीक, वा कही नहीं थी कि म्हारी बाहण बेटी किसे तै घाट कोन्या, फलाण करै बॉर्डर पर जा न्यू, बे घाट कोन्या। फिर लिच्चड़पण अर गंदपणा खंडाण में भी ना घाट नहीं छोड़ी, माणसां तै आगे लिकड़ गई ये गंदपणा खंडाण में कती। हैं? आए आए दिन नई नई खबर, ड्राम में घाल दिया, आए काट के उड़ै फेंक दिया, आए काट के फ्रिज में धर दिया, आए सब्जी तै भी भूंडा सांग बणा दिया। ये तमनै तो कती ए लुगाइयो। दिल के ले रही हो बेबे, चाला का ले रही हो, बाळक के भी थप्पड़ जो मार द्या ना, मन करे सारा दिन मळमळाट रहे, अक आज थप्पड़ मारा बाळक के। अक यो तो नादान है, माखी है, इसनै के बेरा। अर तम 9-9 महीने जाम के, बाळक तो दो ए जामणे औखे हो ज्या हैं। न्यू कह्या करै, इब तो आजकल इसा काम हो रहा है, एक बेटा हो जा तो बेटियां नै कोन्या फिर करती कोशिश। क्यों? बाळक जामणे के हांसी खेल हैं, पेट में पड़े हैं जब परहेज चालण लाग जा, अर गोली दवाई वो होए जा है, वो परहेज अर गोली दवाई बंद ए ना होती बेबे। क्यों? खाण पाण का जहर इसा हो रहा है आजकल, बेड रेस्ट चाल रहे हैं बहुआं के, बाळक होवै इतणे। सच्चाई है या। कोई अपणे ऊपर मत लियो बेबे, कदे को खामखा न्यू कह मेरे ऊपर मारा है, या सच्चाई है, कड़वी सच्चाई है जो आजकल की। बड़े एक आध दिन तो बड़ा स्वाद आया करे इस बात में, अक मेरा तो हो गया बाळक पेट में, अर मन्नै परहेज, मन्नै तो पाणी का गिलास भी नहीं ठाणा। वा फिर ऐसे सितम करेगी सासू पे भी अर आदमी पे भी, अक मन्नै आड़ै बैठी नै चाहिए, उका उड़ै बटेऊ सा पूजेंगे फिर खाट पे बैठी का। ठीक, पर चलो वह बात है एक, चलो एक अपणी बंसबेल चालै भाई, अपणा परिवार जोड़ा है, करणी पड़े है, ठीक है। पर वे भाई इनका के करां जो ये लाग री करण, इननै कित क्यूकर के संगवावां जाकर, इनका कित के राह घाट लिकड़ेगा। या तो कर दी भाई ना आधी दुनिया खत्म, फ्रिजां में काट काट धर धर, ड्रामां में काट काट धर धर के नै, ठीक है। आड़ै तो बेबे कीड़ी पे भी पा धरया जा तो न्यू हो जाओ, कीड़ी पे पा धरया गया। अर ये तो बेबे जींते जांते माणसां नै इसी ढाळ गाजर मूलियां की ढाळ काटै हैं, अक जणू इन्नै किमे करया ही नहीं। अर ये दो दो आंगल के बिलबिलाए जा हैं, इन्नै रोंत्या नै छोड़ के न्यू लिकड़ ज्या हैं। अपणे सवादां में इन्नै कोई मतलब नहीं, इनके बाळकां गैल के होवेगी पाछे तै अर के ना होवेगा। फिर आवैंगी ये 3-4 साल में उल्टी, असल तो साल 6 महीने में ले आधी तो, फिर आवैंगी ये साल 6 महीने में उल्टी। फिर इन पत्रकारां नै फिर एक बात पावेगी, पकड़ के बैठ जाएंगी, अक मेरी गैल तो उसनै न्यू करया, मैं तो भड़ोली थी। तम पाँच पाँच बाळकां की माँ, तम उस ब्याहे खसम की भड़ोई में ना आई, तम बिराणे खसम की भड़ोई में आ जाओ, उकी गैल धर के ना बैग अर लिकड़ जाओ पिट्ठू पे, अक हाँ चल तेरा घर बसावांगे, आड़ै हमनै शांति कोन्या। उस दूसरे लोग धोरै जा, वह मोक्ष की प्राप्ति लेण, अक उड़ै हमनै मोक्ष मिलेगा, उड़ै शांति मिलेगी, उड़ै काचे कटेंगे। फेर साल 6 महीन्यां में इनके काचे पाके कट के फेर ये उल्टी आग लग के घरां। उस बेचारे की मजबूरी करे के, छोटे छोटे बाळक क्यूकर उनका पेट भरे, क्यूकर राखे। सच्चाई है भाई, बाळक तो एक के मुश्किल हो जा है राखणा, पाँच पाँच बालकां ने क्यूकर राखे। पर मैं तन्नै कहूँ, ए अक्ल की मंद बुद्धि हो, थारा में अक्ल कोनी है, कोनी थारा सच में अक्ल। जब तुम पाँच पाँच बालक जाम द्यो हो, टाइम तो लग गया होगा उन पाँच बालकां ने भी जामण में, पेट में राखण में, साल 6 महीना का गैप भी दिया होगा, वह जामे होंगे जब, हैं? बेशर्मो, बेशर्मी की हद होया करे। खुद ने भी लुगाई कहत्यां ने शर्म आण लाग्या। बेबे न्यू कहा करे, एक भैंस सोया न लवाड़े, इनने वे सारी लुगाई एक बाडा करवा दी। जो सही है ना, उन पे भी आंगली ठवा दे हैं ये। इसी तारा पछीनी हो रही हैं ये लुगाई। मैं तो भाई एक बात कहूँ, इनके जो अपने बालकां ने छोड़ छोड़ भाजे हैं, इनका तो गोली मार दो घोड़िया के चौक पर खड़ी करके। अर गैल उनके जो वह लेके जा हैं इनने, जो न्यू कहा, हाँ, आ जा, हम रखांगे तने, हम बसावांगे थारा। अरे बेशर्मो, माड़ा है, सुख से, दुख से, जिंदगी है तो सुख भी आओगा और सुख से तो दुख भी आओगा। टाइम तो सारा ढाल का काटना पड़ेगा, ठीक है? भाजे तै कौन सा कम हो जाएगा वो दुख? वो तो फिर भी तेरे कर्म में है ना, वो चाहे तू कितना जा ले, वो तो रवे ही रवेगा, ठीक है? इनने तो साची बताऊं बे, म्हारे वर्गी है जो जिनका आदमी कोन्या ना, इनने तो वह भी पाछे छोड़ दिए। उनने तो न्यू कह दे उनका आदमी कोन्या, न्यू कर दे। बल्कि न पहला होया करती या चीज, अक भाई सर पर का ना रहा, देवर है, कोई कुणबा का है, पल्ला दे दो। इब ये चीज तो छूटे रही, मतलब बना, किसी न किसी तो मतलब बनी रह रहा। पल्ले अल्या की तो बात जा ली, वह तो पहले डे टाइम में होया करती। इब तो को बस को भागा है आली, को सीढ़िए घणी है या फिर आगले घणे सीढ़े हैं, उड़े ये बात बन जा तो अलग बात है, ना तो असल तो या बात तो रहे कोन्या रही। आ इन खसमालियां का के करे, ये डटे ना रही किसे पे, हैं? बे मेरा तो इतना छो उठ रहा है, पैर का नजार जटके सूट, अरे मार मारी तो इतने न्यू डाठे, और उन रिपोर्टरां के स्यामी बैठ जा, हर गैल उन बंदड़िया ने बैठा ले, ले जानिया ने, बोले कने वह इतने ना बोलते जितनी वह बोल रहे हैं, ठीक है। और फिर हेडलाइनिंग न्यू दी जा है, इंस्टाग्राम का प्यार। बोलो, पांच बालक जाम के 40 की उम्र आ जा है लुगाई की, 35 की, 40 की, वा प्यार की उम्र रह जा है। चैनिया में गोसे जा ले हैं, कबर में टांग लटके हैं, 40 की उम्र हो रही है, न्यू ला ले बेबे, मैं 40 की हो रही हूँ। इब जे यो कर्म मैं करूँ तो मैं सुथरी लागूंगी, हैं? आए क्यूकर भीतर गवाही देगा इस चीज ने? घर से, बालक हैं, अपने बसे बसाए घर ने, आए चिड़िया बरगा हालणा हुआ ही न, न्यू कहा कर तुणके तुणके ते जुड़ा है यो घर। इन्हें छोड़ के तम कड़प धर के पूछड़ा क्यूकर लिकड़ ल्यो होए, बेशरम हो तम। देख, एक आधी तो मैं कहती नहीं बेबे, एक आधी है आज के दिन भी दुखी, लेकिन वा दुखी होगी ना, वा टाइम काट जाएगी, या बात भी कहूँ हूँ मैं। वा दुखी तो फिर भी टाइम में काटने की सोचेगी, पर ये सुखी है ना, ये कोन्या डट रही। ये न्यू जाने है, चल तेरे अद्दू मेरे बद्दू, वह गई, वह गई। हंसी भी आने लगी मने तो ये बात कह के ना। दो दिन की मुसलमाननी और अल्लाह अल्लाह पुकारे ना, नई नई मुसलमाननी अल्लाह अल्लाह पुकारे, वो काम हो जाए इनकी गैल तो ठीक। वो आदमी बेचारा काम धंध्या में बिचड़ा रवे, दिहाड़ी मजदूरी करके ल्यावे। आए वो थारे शौक फिर भी जिसे ने माड़े दौड़े बेचारा, फिर भी अपनी टाल करके थारे बरग्यां के, मतलब अपने बरग्यां के पुगावे है, हैं? अर तम उसकी इज्जत पर धर के पारी सी ढाल जाओगी, जणु गोल्ड मेडल लेण जावे हैं ये, हैं? शर्मा ल्यो, शर्मा ल्यो, क्यों सारे देश ने खराब करण लाग रही हो तम? करोगे क्या, तमने करे दिया? ठीक है, इसी सुथरी ढाल आवेंगी कैमरे पे बैठना, हाँ, हमारा इंटरव्यू लो, हाँ, इनका लो भाई, इन न्याय दिवाओ और इनका लात मारो गेर के उड़े, और इनके ऊपर तो फिर वीडियो बनाओ। इन न्याय और चाहिए बेशर्मा ने। न्याय तो उन्हें चाहिए, वह दो दो आंगल के बलकण लाग रे घरां। थारा तो एक एक खसमा में भी काम ना चालता, और वह बेचारे बिना माँ क्यूकर सारे। घरां पड़ी होगी बारी सुबेरी रोटी पो के पेट तो भरोगी उनका। असल तो इसी पेट भरण वाली हो तो वे छोटे का ना जाओ। मैं तो न्यू समझ में नहीं आती, तम यो इतनी खबायत करो क्यूकर हो, बाळक तो एक का दो जामणा मुश्किल हो ज्या है। ये तम पांच पांच बाळक पेट में राख के जाम कर इसी ढाळ गाजर मूळिया की ढाळ बगा के छोड़ जाओ हो, जणु ये थारे किमे सै ही ना। मैले लत्त्यां की ढाळ तार के न्यू छोड़ द्यो हो। ए शरमा ल्यो, मैं तो न्यू कहूँ भाई, जै मेरी वीडियो किसे कामल से माणसां के आगे आ ज्या, तो इन लुगाइयां का किमे असल तो राह घाट भाई इनका किसे बना ले। सरकार के रूल भी इतने बढ़िया हो गए, प्रोटेक्शन भी देवे, खर्चा भी देवे, ठीक है। अदर कास्ट में ब्याह करण का अलग तै देवे, पा तो ही सरकार ने कर दिए बेबे। असल तो इनका राह घाट तो कुछ लिकड़ै नहीं। पर मैं तो न्यू कहूँ इनका छित्तर मारो, ये जड़े भी दिखे, जिसके भी जावां, घर आळे भी मैं न्यू कहूँ इन्नै कती बड़न नहीं दे, जाओ अपना उड़े, जड़े तै आई हो, तमने के बेरा पाटेगा। तो ये और आग ला लेंगी फिर, फिर उड़े भी ना बसे, उड़े भी जूत तो एक दिन जरूर लागेंगे। जो ऐस जड़े ब्याह दिए, जड़े है, उस तै न्यारी किते मिले कोन्या बेबे, पक्की पछाण है। 2 साल, 4 साल, 10 साल का दुख काट के सुख तो जरूर आवेगा। अर सुख है तो बेबे दुख भी जरूर आवेगा। यो तो जोड़ा है सुख दुख का, कदे तै चालदा आया। भाज्जे तो किसे चीज का समाधान कोन्या होवे। समाधान तो अपने घर में ही बैठ के होगा, अर करे तो होगा। अरे बेबे, ऐश की जिंदगी चाहिए है ना, तो बे कमाणा पड़ेगा। बिना कमाए ऐश होवे कोन्या। तो बे इतना है आज की वीडियो में, किमे गलत बोली हूँ तो देखो बे बाणो, कमेंटां में बता दियो। बाकी मन्ने नहीं लगता मैं किमे गलत बोली होंगी। बाकी सबकी आप अपनी सोच सै। अर सारी लुगाइयां नै मैं टारगेट नहीं करती बे, करूँ हूँ उननै जो ये दो दो आंगल के बाळकां नै छोड़ छोड़ भाजै हैं, फिर कैमरे के स्यामी बैठे हैं, हमने न्याय दिवाओ। न्याय नहीं, थारा लात लागणी चाहिए, ठीक है। अर मैं तो इननै भी कहूँ, इन रिपोर्टरां नै, पत्रकारां नै, क्यों ल्यो हो भाई तम इनके इंटरव्यू? घणा बढ़िया काम कर रही हैं ये, हैं? इनकी बल्कि न ल्यो हो तो इनकी जात पीटो। अगर ये देखो इनके घर का सांग, ये दो दो आंगल के बाळकां नै छोड़ के भाज के लिकड़ रही। चलो भाई, आदमी पींता होगा, खांता होगा, कुछ भी है, तो वो तो साल डेढ़ साल में बेरा पट लिया कर आदमी के है अर के नहीं। मैं इसका रह, अर मैं न्यू कहूँ, पहला माणसां की चेकिंग होवेगी कि मैं इसका रह सकूँ कि ना रह सकूँ। ब्याह होए पाछे तो भाई चाहे फिर किमे हो ही जाओ, या तो तरता फरती होवे है, अगर भाई निकम्मा फेट गया न्यू। अरे फिर बाळक जामे पाछे क्यूकर समझ में आवे है, अक मैं तो रह ही नहीं सकती, रो भी 15-15, 16-16 साल बाद। डूब के मर जाओ, तमने शर्म नहीं आंती? इन माइकां नै ला के मुँह कर बैठ जाओ धोरै, न्यू बतांती। तमने दुनिया थूकै है, दुनिया, अपने कमेंट पढ़्या करो। या दुनिया बावली कोन्या, नाज खावे, गोबर कोन्या खांती। इन्हें सब कुछ दिखे है, शीशा है दुनिया। ये जो इतने लंबे हाथ जोड़ कर राम राम करे है ना, राम राम बता दिया करे, अक इसकी कुण से ढाल की राम राम सै, सही माणस तो बता ए देगा। अर औरां का बेरा नहीं। बेबे, जो नई भाण मेरे चैनल पै आओ, चैनल नै सब्सक्राइब करके जाइयो, अर लाइक अर कमेंट जरूर करियो बेबे। मैं गलत तो नहीं बोली किते, जै किते गलत लागी हो तो बे जरूर बताइयो। ना तो बेबे, जितनी ब्लॉगर हो, बेशक वीडियो बनाओ इस मुद्दे पे, तो बोलण का मुद्दा है बेबे, बोलण की जगह बोल्या करो। बिना काम की भै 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 मत ठा के खड़ी होया करो, किस्सो होगी बात आप खामखा की आप। ये है बात, बोलणी है तो इन पर बोलो, बाकी सबका आप अपनी सोच सै, समझ, ओपिनियन। राम राम सारी बाणां नै, काल फिर मिलांगे एक और नई वीडियो में।